ये देख सकत हो, मंगातेच हे। ये दे, अउ कइसे कढ़ी दबावत हे। घर में भी अपन खा ले। तो संगवारी हो, ये दुकान के हमर शूट हे, तेला हमन करत हन। ये देखो। कितना झन मन जानथो? कौन कौन पाटन से हो, अउ कौन कौन पाटन से हो, कमेंट करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन जात हन घूमे बर। तीजा लाए बर। तीजा लाए बर। अउ तीजा के साथ साथ कुछ काम है? हाँ। का काम है? काम है एक जगह। है? पाटन जात हन, पाटन में काम है। संगवारी हो, हमर गाड़ी में एसी नहीं है ना, तेकर सेती मैं हाथ के पीछे कोती आगे हूँ बैठे बर। अउ एला ते अकेला बैठे रहा के छोड़ दे हूँ। अब्बड़ गरमथे, भयानक गर्मी लगथे ना, चल रही। आओ, मैं करा दी घर, इतने बजे। पठानिन बन गे हे भाई, मुड़ी काला तोप के, महू तोपे हंव, ती बस नहीं तोपे हस। तो ऐसे वाला अलग दिखथे ना भाई। हाँ। तो संगवारी हो, ये दे हमर गाड़ी में पेट्रोल, पानी पिया, प्यास लग गे हमर गाड़ी में, तो पानी पिया बर जात हन, पेट्रोल डलाए बर। अच्छा, एक तो पानी नहीं भरे होगा? हाँ, इधर तो दे। नहीं ना, वीडियो में। वो ये दुकान के हमर शूट हे, तेला हमन करत हन। ये देखो, त संगवारी हो, हमन जात हन घूमे बर, बताए हन जैसे अभी, तो हमन पाटन भी जात हन थोड़ा काम से। पाटन में एक ठो हमर शूट हे शॉप के, तो ए मन ला देखो संगवारी हो, कैसे कढ़ी दबावत हे। घर में भी अपन खा ले, एकदम मस्त कढ़ी और चम्मच में दबावत दोनों झन। मैं तो नहीं खात हूँ संगवारी हो, काबर कि मैं घर से खाना वाना खा के आया हूँ। ये मन ला देखो। सबसे पहले दू ठन तही खाए हस। का है ना, मोला बाहर बाहर के ज्यादा सूट नहीं करे। ये देख, कढ़ी वढ़ी बकायदा चम्मच मांग के ला है, वही पेलत। होटल वो मेरे संगवारी हो, लेकिन होटल में नहीं गए हे मन, कार में बैठ के खावत हे। लेन खा ना हो, कैसे रुक गया? सिरा गे। ओ दे। समोसा सिरा गे। कढ़ी ल पी न त। वाकई में जबरदस्त वाला स्वाद है यार, मजा आ गया। सही में संगवारी हो, मही वाला ए तरफ का बोलथे, हम दुर्ग जिला में आवे ना, नहीं, दुर्ग जिला तरफ आवे ना, त मस्त मही वाला मिलथे चटनी, मस्त टेस्टी, एक नंबर। आखिर बोलेस नहीं। त मैं चटनी बर खाऊं ना, समोसा थोड़ी खाऊं। त कैसे बाहर के लिए खाऊं, कहा रे? चटनी है, कढ़ी वाला खाऊं। मुंह चिटके पूरा दिखत हे वो दे। बड़ा चाटा था। त चलो संगवारी हो, हमन पहुंचथन वहाँ पाटन में, काम है हमर मन के वहाँ। ओकर बाद फिर मिलथन आप मन से, जब तक आप मन वीडियो में बने रहो। एमन कढ़ी ल दबात हे संगवारी हो, एमन समोसा अउ कढ़ी ल दबाए के बाद भी एकर मन के पेट नहीं भरिस। ये देख सकत हो, मंगातेच हे, ये दे, अउ कढ़ी ल धर के बैठे हे। कढ़ी बाच गे कि केहू मंगाए समोसा, ये ले। देख, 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 कढ़ी में डाल दे तीसरा। तो संगवारी हो, ये दुकान के हमर शूट हे, तेला हमन करत हन। ये देखो, अउ एती कस्टमर मन हे, बहुत सारा काम चलत हे, है ना संगवारी? कैसे कैसे शूट करे हे? हाँ, के ठन शूट कर रहे हैं संगवारी हो? वीडियो में देखो आप मन, हमन ये शॉप के शूट करे हैं, है ना? शॉर्ट्स तो आप मन देख ही डले रहो जब तक ब्लॉग देखो तब तक। अरे वाह, अतना सुंदर सुंदर साड़ी अउ अतना सुंदर लइका मन के कपड़ा अउ साथ ही साथ रेडीमेड सूट। जय जोहार संगवारी हो, आज मैं आ गया हूँ करिश्मा कलेक्शन, जो हवय भरर चौक, कॉलेज रोड, पाटन में, एसआर फैशन के सामने। करिश्मा कलेक्शन पाटन के एकमात्र ऐसे दुकान है संगवारी हो, जिहाँ आप मन ला हर त्योहार के सीजन में एकदम सही रेट में एकदम नया ट्रेंडिंग कपड़ा मिलही। त संगवारी हो, अभी तीज त्योहार के हिसाब से इतना मस्त मस्त साड़ी आए संगवारी हो, तेला देख के मोर दिल खुश हो गया। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, इतना सुंदर सुंदर साड़ी है जो कि आप मन ला हर रेंज में आपके बजट के हिसाब से मिल जाही। साथ ही साथ आप मन ला विथ रेडीमेड ब्लाउज साड़ी भी एकदम वाजिब रेट में मिल जाही, जेकर कलेक्शन आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, अगर आप मन ऑनलाइन ऑर्डर करना चाहत हो तो ऑनलाइन ऑर्डर भी कर सकत हो, जेकर पूरा डिटेल आप मन ला वीडियो के कैप्शन में मिल जाही। यहाँ आप मन ला छोटे लइका मन बर भी बहुत प्यारा प्यारा और ब्रांडेड कपड़ा मिल जाही, जैसे कि frock, to piece, pant shirt, jeans, T shirt अउ अनेक प्रकार के कपड़ा मिल जाही। लड़का हो या लड़की, दोनों बर, वो भी मार्केट रेट से कम में। अउ आप मन ला यहाँ रेडीमेड सूट भी मिल जाही। अगर आप मन हमर आईडी ला फॉलो करके या हमर वीडियो देख के आहू, त आप मन ला स्पेशल डिस्काउंट भी मिल जाही। तो संगवारी हो, कपड़ा के साथ साथ भैया मन के प्रोफेशनल फोटोग्राफी के भी काम है। आप मन अपन रिक्वायरमेंट के हिसाब से कांटेक्ट कर सकत हो। तब मैं तो यहाँ अपन बहुत सारा शॉपिंग कर डरे संगवारी हो। अब आप मन भी जल्दी जल्दी आओ अउ तीजा तिहार के फुल शॉपिंग करो। मिलथन एक ठन नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हाँ, हमन दो काम लेके आए रहे हन। एक ठो शॉप के सूट रहिस हवय, अउ दीदी मन तीजा लाए बर बोल के दो काम लेके आए रहे हमन आज। लेकिन शाम बहुत हो गई। लेकिन शाम बहुत हो गए। कोई दीदी घर नहीं जब, ऐसे खाली एक ठो शॉप के सूट बस होइस हवय। वो भी हमन कहाँ हन? पाटन। पाटन आ रहे ना जी? पाटन आ रहे हमन हा, लेकिन जाबो दीदी मन ला तीजा ले बर जाबो हमन हा। जात हन, निकल चुके हन ओकर मन के घर जाए बर। संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो। और मैं तो अभी तक गे नहीं हूँ संगवारी हो, मैं तीजा गे नहीं हूँ। और ये हा मोला हर साल तीजा लाए बर जाथे ना, तो संग में धर के लाथे, मोला छोड़े बर जाए नहीं, खाली मोला घुमात रही, तीजा लाए बर जाथे बोल के। तो संगवारी हो, आप मन कौन कौन दिन गे हो मोर बहिनी मन हा तीजा माने बर, तेला बताहू। मैं तो अभी गे नहीं हूँ, जाहूँ एक दो दिन में। तो संगवारी हो, हमन हा तीजा ले दीदी मन ला ला के आवत हन। बोले तो दीदी मन नहीं आइसे हवय, वो मन कोई कोई बोलथे कि का कहिथे का, उपास के दिन आबो, कोनो कहिथे करू भात के दिन आबो। एक झन दीदी तो नहीं आए, दू झन दीदी मन नहीं आए, दू झन मन हा कोनो करू भात के दिन आही, कोनो उपास के दिन आही। और सबसे अच्छा बात ये बताओ संगवारी हो, मोबाइल के चार्जिंग हा वो शॉप के शूटिंग के करत ले पूरा गए हो गइस, खत्म हो गइस। ओकर वजह से दीदी मन यहाँ गे हन, ते नहीं बना पाहन, काबर कि थोड़ा थोड़ा ही रुकेन। अवे दीदी घर आए हमन ना, त ओकर घर के लाइन गोल हो गइस, तेकर वजह से चार्जिंग नहीं कर पाहन। लाइन नहीं तो थोकनी चार्जिंग करे हन, तहन हमन घर जावत हन खाना वाना खा के। अब के बज गे संगवारी हो? के बजे संगवारी हो बताओ? 9 बज के 21। गेम भी खेलत हव, टाइमिंग दिखात हव आप मन ला के बजे थे। 9 बज के 21 मिनट हो गए, अभी हमन घर जावत हन। कैसे का? नहीं संगवारी मोला। अरे संगवारी कुछ भी दिखत नहीं है, कहाँ जाए, मतलब सामने कार आत रहिस ओकर वजह से। तो दादा, देखो संगवारी हो, खूब अंधियार है, पानी गिरे हे भाई। हमार साइड पानी गिरिस, आप मन साइड गिरिस कि नहीं गिरिस, तेला बताहू। हाँ, वो बताहू कौन कौन दिन कौन कौन गे हो तेला तीजा। और कोनो कोनो बहिनी मन नया नया शादी होय, ते मन तो रुकेच होही, राखी के समय गे होही ना, ते मन आएच नहीं होही। तीजा मान के आबो सीधा बोल के। मैं कब जाऊँगा? ते कहाँ जाबे? तीजा माने बर जाऊँगा। नहीं जा सकते फिर। ते ओला बंद चालू करना, तहूँ बंद चालू होगा। एमा ज्यादा लाइट लेवत हे, एमा कम लेवत। काबर नहीं जाऊँगा, 12 महीना के त्योहार, सब दीदी बहिनी मन से मेल मिल से देखा जाने। गाना सुना दे थोड़ा। का गाना? कुछ भी। तीजा पोरा के तिहार आगे बहिनी, ये वाला? हाँ। अब नहीं जाना। लाइट एकदम कमजोर है यार। अरे, वो मैं दीदी मन के घर में निकाले गाड़ी के, मैं सोचा था अच्छा तेज हो गई गाड़ी की लाइट। हाँ, वहाँ तेज हो गई। वहाँ पूरा अंधेरा अंधेरा रिश्ता हाँ, लगा। ओकरे वजह से। ये गाड़ी की लाइट लगी। वहाँ ला टच करत हे। आ गा, पीछू पीछू आ गा, अपन लाइट दिखा के। तब भाई के ना, आपका संगवारी मन ला का पूरा इसमें रास्ता घर तक की दिखाऊँ ना। घर तक दिखा। हाँ। अच्छा, हमन पाटन गे रहे ना? हाँ। हाँ, हमन पाटन गे रहे संगवारी हो, तो पाटन के कौन कौन, मतलब पाटन से कतना व्यक्ति हमन ला जानथे? हाँ। कतना झन मन जानथो? कौन कौन पाटन से हो, कमेंट कौन कौन पाटन से हो, कमेंट करू जरूर, और जरूर कमेंट करू संगवारी हो, ताकि हमन भी देखन कहाँ तक के हमार पहुँच हे पूरा। मोर ध्यान मत भटका, लाइट कम हे। का कम हे? ओती देख, गाड़ी आथे तो चिकचिकाथे ना, रोड ह दिखाई दे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ले यही करथन समाप्त। कैसे? अपन डार करके बोल। संगवारी हो, आज के ब्लॉग में यही करथन समाप्त। मिलथन एक ठो नवा ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि। अउ पोरा तिहार के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ रोटी बनाहूँ, तेला पार्सल कर दूँ। मैं तो नहीं बनाने वाली। ये कहाँ बनाने? ते खावे बस। एकरे से तो बोला था, का का रोटी बनाहूँ, तेला पार्सल कर दूँ, ठीक है? जानत हूँ, लेकिन मैं अभी तक के चल दे रहा हूँ। का बोलते हैं? बाय बाय।